राम राम, जय सेवालाल। तम देख रे छो वॉइस बंजारा टीवी, म तमार रवि राठोड छूं। आज वॉइस बंजारा टीवी मा बंजारा राजकीय विश्लेषण भागमा नलगोंडा जिल्ला देवरकोंडा मंडलेमा आमेले छा, देवरकोंडा नियोजकवर्गमा आमेले छा, देवरकोंडा जनसेना पार्टी इन्चार्ज, नियोजकवर्ग इन्चार्ज आपणेतो पाट छ जको चंदूलाल भिया छ। चंदूलाल भियान पूछन, जो आता देवरकोंडा नियोजकवर्गमा, जो एसटी नियोजकवर्गम छ, पछान एसटी नियोजकवर्गमा कांग्रेस पार्टी प्रजापालना 2.5 संवत्सरालेमा काई काई कीदी छ, हनु देताने 10 संवत्सरालु बीआरएस पार्टी काई कीदी छ, का जकोन भियान पूछन मालूम करला। भिया राम राम। जय सेवालाल, राम राम। भिया, आपण तो जनसेना party. Okay, okay. Telangana राष्ट्रमेमा अतरा ई फॉर्म आई कोनती। हाँ। कतो तम एक अपोजिशन छजु। हाँ। अब देख ले रे छा, तेलंगाणा राष्ट्रम कन कतो दादापु 40 लक्षल मनके आ गोरमाटी छा कन कचा। हाँ। मुख्यंगा देवरकोंडा प्रांतम एसटी नियोजकवर्गम। हाँ। एसटी नियोजकवर्गम छा कन कतो फर्स्ट देवरकोंडा तेलंगाणा राष्ट्रमेमा देवरकोंडा एक्कुव अत्यधिक जनाभा बंजारा वाळ रच कन कचा। हाँ। 2.5 संवत्सरालेमा भिया देवरकोंडा प्रांतमेना ई प्रजापालना इंदिरम्मा राज्यम। हाँ। को विधंगा चालरो छ भिया? मुंदगा वॉइस बंजारा टीवीन राम राम, जय सेवालाल। ते म काई केरो कतो तेलंगाणा राष्ट्रमे एक एसटी कॉन्स्टिट्यूएन्सी छ कतो देवरकोंडा। देवरकोंडमा अति गत संवत्सराल क्रितगा एन्नो पार्टीलु आरिच जारिच तप्पा आपण लम्बाडी समाज एन कजको काई उर्गिंद कजको काई चीज। पेदरिकम नव देवरकोंडा कतो एक आड़पिल्ला पुट्टिन हुई कन कतो एक भारम। हाँ। एक भारमगा देका एक आड़पिल्लन पुट्टिन कतो एक मरगी ओन मारनाकेर के लेदंटे ओन वेचेर कतो ओ पोजिशन असको ई देवरकोंडा नियोजकवर्गम। कन्नारको ओ परिस्थिति छतोय गुडाई कतो कत्रा पेदरिकम रतो ओ स्टेज रच कतो कतो आलोचना करनो। हाँ। ए प्रजल आलोचना करनो, ए राजकीय नायकुलु आलोचना करनो। अयिते ओ कन्नारको ओ भागंगा अनु ओ परिस्थिति छतोय गुडाई कनीसम उंदेन ऐकमत्यम करनो, एक आईटीडीए प्रांतम कोता नेरडगुम छ, हाँ, पोगिला छ, पोगिला। हाँ, मन पावराला गुट्टा छ। ई कोन्नि प्रांतमु आईटीडीए एजेंसी प्रांत करागन के। अब्बे ताणे कुणसी एजेंसी प्रांत कला आईटीडीए कला कुणसी छेचा। कुण छ जो जूत छ। कत्राई राजकीय पार्टील कुणसी कुणसी पार्टील आरितई ओ पार्टी भागंगा हमेन पदवी रेनो को जो को विषयमा लड़ाई पड़ रे छ तप्पा। कनीसम ई गोर समाजमेन, इने गोर समाजमेन पेदरिकमेन डेवलप करनो उद्देश्यम ए राजकीय नायकुलन छे। छे, हाँ, हाँ। सो, मुख्यंगा आपण देखला भिया, मुख्यंगा 2 वरस वेरो छ, 2 वरस वेरे जोकन अब इंदिरम्मा राज्यम कन कचा। ओके, हाँ। प्रजापालना। 2 वर्षेमा कतराई गोरमाटी समाज हम राज कीदे छा, घरलु दिने छा, अन बीआरएस पार्टी गत 10 संवत्सरालती पोल्चांतो ई 2.5 संवत्सरालु चाला कीदे कन केरे छा। पछ बीआरएस पार्टी देवरकोंडा नियोजकवर्गमेन दी टर्म आपण लमाडी रवींद्र नायक एमएलए वेतो। हाँ, एमएलए। ओर टर्ममा 2 वर्षेमा देवरकोंडा काईना डेवलपमेंट काईना वीच का? 10 संवत्सरालु, गत प्रभुत्वम 10 संवत्सरालु दिटे। हाँ। 10 संवत्सरालु काई ओरगिंदी काई चेजना, कनीसम कांग्रेस पार्टी आवते, कनीसम गवर्नमेंट प्रभुत्वमेन हमार लंबाडी जातिना, लंबाडी जातिना, कनीसम देखच काई केले ता आलोचना केले। अब्बा देखच, सवार देखच कंग तो आशले छ तप्पा, हाँ। ओजी काई छे, डबल बेडरूम केरुच के कोंता उन्नवाळ्ळन पार्टी नायकुलन छेद तप्पा, पेदलन कतो छेचा, अक्कडिक्कड तप्पा, लारे काई छेचा, अभिवृद्धि छेचा। वास्तवंगा केनो कतो रेवंत रेड्डी प्रभुत्वम कतो फेल कन केले छा। आता ई देवरकोंडा नियोजकवर्ग एमएलए बाल नायक अंतो इंतो करेन रेडीगा छे। कनीसम ओन फंड्स केले, निधुले केले, छे कितान काल एक सभा घाले, सभा घाले नोडे सेन मुखंगा सेन मुनागा को। हमेन काई कति जामा कते हमेन इब्बंदी वेरी छे। कनीसम हमेन निधुल दो, फंड्स दो के तानी, के परन अबे तान निधुल छे, फंड्स छेचा, ओ, मे सीतक्का गुडा आतानी पर्यटिस्तानी, ओ निधुले कतो केटाइंचु कितान कीती। अबे तानु सीतक्का देवरकोंडा रोड भूलगी को, पछ वाड़ छे को, मालम एरकुन को, मालम छेचा। बट काकपोते अत करेंट सिद्धंगा छे एमएलए परन, ओ निधुल छेचा, ओन काई बजेट काई छेचा। काबट्टी, गत प्रभुत्वम कोसको, अभी ई प्रभुत्वम गुडा ओ स्टेज छा तप्पा, काई डेवलप इकोन। जो भिया गत प्रभुत्वम देखलांतो आपण, देवरकोंडा कतो चाला करुव प्रांताले। हाँ। अब तम हैदराबादेमा देखो तम, ऑटोलु रेदा भाई, रिक्षालु रेदा भाई, अन चेत्त बंडी पाड़े मैक्सिमम देवरकोंडा वाळ छा। कतो अतन करुव, पीन पाणी भी छे, तांडेन जायेन रोड भी वेती कोनी। तो गत 10 संवत्सरालेमा बीआरएस पार्टी केरी छे काई कतो, हम गोरमाटी, मुख्यंगा बंजारा वाळेन 10% रिजर्वेशन दिने, तांडा इंटी इंटी नल्ला दिने, पाणी उंदेन वाटर फैसिलिटी कराये हम, उंदेन प्रतिदी प्रोवाइड कराये। अयिना वो वेतानी डेवलपमेंट वे कोनी, वे कोनी कन केरे छे भिया। ई वातेन देवरकोंडा नियोजकवर्गमेन कत्तिलगु वंदिच भिया। అయితే రవి, म कांई केरो कतो, म एक वात हबाल कांई कन को कतो, ఆడపిల్లను అమ్ముకోమని, వేశ్యన, లేదంటే उंदेन मारनाकेर ओ स्थिति, ओ भारम का देख रे कतो, इत आलोचना करले। हाँ। अब ते स्टेज आछ को, वो स्टेज आछ जना, आपण लंबाडी गोर समाज जातानी, हैदराबाद जातानी, आपण చెత్త ఏరేर कांई को, ऑटो ड्राइवर गा, कार ड्राइवर गा, लारी ड्राइवर गा, उंदेन कांई मळ जको कामेन, एक చిన్న చూపు देख जको कामेन करलेन बंचरे छ। वो स्टेज आछ कतो डेवलप ही कोनी जको आदत कररे छ कांई। हाँ। डेवलप छेचा। छेचा। कुणसी राजकीय नायकुलु, कुणसी राजकीय, कुणसी नायकुलु आवतई, कुणसी पार्टीलु आवतई, हमेन पदवी कुणस, पदवी क जको उन धासे देख रे తప్ప, ఈ डेवलप करनो, एक लंबाडी समाज डेवलप करनो ఆలోచన छेचा रवि। हाँ। చాలా విధంగా देखरोच कांई। वजे विषयम म कांई केरो कतो, आपण गोर समाज మొత్తం సేవాలాల్ బాపు को जो वाते పరంగా గోర్ సమాజ్ ఏకతాటిగా ఐకమత్యంగా వేతాని एक మంచిగా న్యాయం దిశగా एक సాధించక జको దిశగా మునాంగ్ చాలతో మాత్రం మొట్టమొదటిగా एक నాయకుడిగా म మునాంగ్ రుచు రవి। जो दादापु तेलंगाणा राष्ट्रमे वासु कतराईके वरस लड़ाई मारे। अवमा मुंदु वर्ष अंच जोकोन आपण लंबाडी वाळा वेते। अब भिया भी तेलंगाणा उद्यमे वासु लड़ाई मारो जोकोन मुख्यंगा देवरकोंडा प्रांतमेती कतराईको आदमी उस्मानिया यूनिवर्सिटी कावचु, ई प्रांत, कत भी रेद प्रेस मीटलु, धरनालु, उद्यममा पाल्गोने जोकोन कसन कतो तेलंगाणा आवतो हमार कరువు ప్రాంతమేన हमेन మంచిగా సస్యశ్యామలం एवणो देवरकोंडा रेद भाई, नल्गोंडा जिल्लान रेद भाई, हम మంచిగా एवणो क जोकोन उद्देशमेती तेलंगाणा वासु फाइट किदे। तेलंगाणा आईजेर पच्च కూడా దాదాపు 10, 15, 12 సంవత్సరాలు वेरिते तेलंगाणा आईजेन अब दी टर्म बीआरएस, एक टर्म येतानी अब कांग्रेस ప్రభుత్వం रतो भी देवरकोंडा गामेमा, देवरकोंडा పరిసర ప్రాంతాల, देवरकोंडा నియోజకవర్గమా गोरमाटीर जीविताले अजी हनुच सकना आपणेनो चंदु भिया केरोच। अंड अजी उद बाई आड़पिल्ला होतो ओन एचेरो हनुद वेतानी तांडो छोड़न हैदराबाद जान చెత్త को, ऑटो को, बाटी को, कांई को एक करन डेली కూలీలుగా, లేబర్‌గా బంచేరు తప్ప దేవరకొండమ ఇటువంటి डेवलपमेंट छे कनन भी भिया केरोच। स्वयान भिया స్థానికంగా रेन अत्तद रेन वेतानी टोटल देवरकोंडा तांडे तांडेन भी फरन कच भिया। तो अज एक बात भिया, अब आपण एक बात केले भिया। गोरमाटी सेवालाल महाराजेर दारीमा चालनो। हाँ। अब सेवालाल महाराज कांई एक बात केवो, कन्नाई भी मार गोरुना केसुला नाई मोराइम, मारो झंडा गोलकोंडा किल्ला पर, हाँ, ओढ़ाइम करन केको। अच्छा, आपण अत्रा आदमी छा भिया, बीसीन एक पार्टी छा, हाँ, ओसीन एक पार्टी छा, वेलमान एक पार्टी छा, एक बीआरएस, एक टीआरएस, एक कांग्रेस, अज्जे अज्जे जेर जोगन छा। 40 నుంచి 50 లక్షల మంది छा जोगन। हाँ। आपण एक पार्टी कसन काढरे कोनी, ई केरो कत्त माइनस वेरिस भिया? ఖచ్చితంగా म ఈ విషయమేన ఖచ్చితంగా ఆన్సర్ దేरो రవి తన। कांई कन कतो వాస్తవంగా తెలంగాణ రాష్ట్రమా 40 లక్షల మంది జనాభా। ఈ 40 లక్షల మంది, 40 లక్షల నుంచి 50 లక్షలు डेवलप वेती जारी छ पब्लिक या विषयम परन। एसे ఐకమత్యం वेजाकेलतो अबे टीआरएस पार्टी छजु, कांग्रेस पार्टी छजु, बीजेपी पार्टी छजु, आपण एक लंबाडी समाजम से ఐకమత్య तानी समाजम ఏర్పడలే तानी एक పార్టీగా స్థాపించగలతో ఖచ్చితంగా మునాంగ్ जावच। इंदे फर्स्ट कांई कन कतो ఐకమత్యం छेचा। ఐకమత్యం करनो, तमार सरीकी रेना तम फररेचो, हमेन చాలా आनंद लारी कसन कतो हमेन इंटरव्यू कररे, तमी आज एक समाज में तना एक ई लारेचो तम। तर कसन कतो వాస్తవంగా रेनो, तमार सरीकी आस करतो, आपण समाज लंबाडी समाजेन కొన్ని చదువుకున్న వాళ్ళు రచ్చు, చదువుకున్న వాళ్ళు శాస్త్రవేత్తలు केले, విజ్ఞానవంతులు केले, జాబ్ करे వాళ్ళు छ, చదువుకున్న రాస్ आदमी छ, वो కనీసం ఉందేన అవగాహన आवकलతో एक సబ్జెక్ట్ పరంగా एक పార్టీ నిజంగా గాలి ప్రయత్నం करतो మాత్రం ఖచ్చితంగా आपण లంబాడి గోర్ సమాజం डेवलप करलेवासु, బాగుపెట్టలేవాసు। ఈ కింది స్థాయి వర్గాలకు రేజు పరిస్థితి रेकॉर्ड आवश्यक जमी जाग से चुनेन छ परन रेड्डी वाळेर टांग हेट, रेड्डी वाळेर वाते हेट रेर पोजिशन छ। अति तो देखले, देवरकोंडमा देखले। वो रेड्डी वाळा कसे गिरे रेड्डी कन रगल देर लंबाडा उंदेन हेट कचु। आपण अत्रा सवतान अत्रा डेवलप एरे जाय। देवरकोंडा एसटी నియోజకవర్గం रतोय। ते కూడా उंदेर हेट रेर। कतो वात मानरे चा, कतो वो स्टेज सागन कतो आपण फर्स्ट लंबाडी वाळा आपण एक ఐకమత్యం रेतान तो कोजो वाते పరంగా ఐకమత్యం रेतान एक पार्टी घालतानी మునాంగ్ जावतो మాత్రం నిజంగా కన్నా వచ్చుకో, కన్నా హను करचको परन నిజంగా ఉందేనే ఓ కన్నా डेवलप वच्चको, కన్నా केलेतान ఐకమత్యం మునాంగ్ चालचको परन ఖచ్చితంగా ఓ ప్లేస్ ఓ సమయ మాత్రం मार ప్రాణాలు అర్పించంతో मार गोर समाजन एक करतानी, ओ एक पार्टी నిలబెడతాని, आपण गोर समाजन బాగు పెట్టనో कतो, ओ బాగు పెట్టే సమాజమే మునాంగ్ चालनो कतो, ముందుగా म మునాంగ్ रेतान काम करने సిద్ధంగా छु రవి, నిజంగా कतो। చాలా देखतो आरो छु मैं, చాలా ఇబ్బంది కలిగిరిచే। आता कसें देख, ఈ దేవరకొండని మన से ప్రాంతం గురించి అవసరం छे। देवरकोंडा प्रांतम देखरो तो मन कन्ना देखते, कन्ना आलोचना करते, मैं एक विषयमेन धरना करेन जांचु, एक रास्तारोको निरसन करेन जांचु, उंदेर बाधल देखते, विद्या केले, వైద్యం केले, आपण गोर समाजेन अंदेन जो पोषण रे कनको तो कतरा इब्बंदी पड़रे को तो आलोचना करनो। कसंग तो हॉस्पिटल को तो చాలా భారం रजो विषयम। पोलीस स्टेशन కూడా చాలా భారం। आता देवरकोंडा देखला तू, से रेड्डीवाळ परिपालिंचरे, लंबाडी समाजेन तोकनो, अणगदొక్కनो विषयम चारे पण कन्ना आपण वाळ आंकी काडन मुणा चालच को मात्रम, ओ దారిన कन्ना वचको देखरो तो पण, ओ विषयमेन చాలా విధాలుగా చాలా రోజుల నుంచి देखतो आरो। वेट कर रहे। वेट कर रहे। जो भिया कुणसी पार्टी रेद, गोरमाटी समाजमा एक पार्टी आवतो म मुणाकरेन मार प्राणाल सैतम जातेर वासो दुचुकना, निजंग कवड़ा वात देख। जो आता अधिकारमेमा कोनी, आता कनीसम फॉर्म కూడా छेती, అయినా जनसेना पार्टीन पाड़लेन खंडवाना कांदे पर घालेन वेतानी आजन तांडे तांडे गामे गामेमा देवरकोंडा प्रांतमेमा अपोजिशन గత 10 సంవత్సరాల, 15 సంవత్సరాల देखला तो अपोजिशन रेतानी, आता ప్రభుత్వमेर अपोजिशन जानुन उंदेन देवरकोंडा प्रजलेन आचो करनु कजो कोनी कॉन्सेप्ट एती मुणाक जारोचा। निजंगा भिया तम केला जो पदवीमा रजोकोन काई लखतोई चरित्र हे जाव। हा। पदवीमा रजोकोन ऊ काई भी लखे तो चरित्र हे जाव। आपणेन पदवी छे, आपण काई लखायतो ते सासी लखा, आचो लखा तो कनीसम आपण चरित्र कादुगा, एक पार्टी अंशम కూడా जायनी। जायनी। असो दाखला प्रेजेंट सभ्या, నిజంగా गोरमाटी చైతన్యం ఖచ్చితంగా येवणो, एक पार्टी रूपमेका, एक संघम रूपमेका, अध्यक्ष रूपमेका, गोरमाटी कुणसी कुणसी पार्टी आरो, एक आन, एक येवणो भिया, చాలా చక్కగా टाइम दिनो भिया, हमेना thank you, Ram राम, जय सेवालाल।